खान टीवीएस घोसी के प्रोप्राइटर सरफराज खान यौम जमहूरिया की मुबारकबाद पेश करते हैं। मरकज़े इल्म को पिंदा थे तैयब अख्तर, मरकज़े इल्म का पिंदार थे तैयब अख्तर। एक बेबाक कलमकार थे तैयब अख्तर, एक बेबाक कलमकार थे तैयब अख्तर। एक बेबाक कलमकार थे तैयब अख्तर, एक बेबाक कलमकार थे तैयब अख्तर। दस्तरस ऐसी थी फन पर के अबू थे कायल, दस्तरस ऐसी थी फन पर के अबू थे कायल। शायरी जाम थी और अहल सुबह थे कायल, शायरी जाम थी और अहल सुबह थे कायल। ऐसा रोशन था ख़याल आईना थे कायल, ऐसा रोशन था ख़याल आईना थे कायल। वो लियाकत थी कि सब अहल मऊ थे कायल, वो लियाकत थी कि सब अहल मऊ थे कायल। मेरो गालिब मेरो गालिब की तरफ दाद तैयब अख्तर, मेरो गालिब की तरफ दाद तैयब अख्तर। एक बेबाक कलमकार थे तैयब अख्तर। एक बेबाक कलमकार थे तैयब अख्तर। अर्ज़े दिराग का नायाब दफीना बख्शा, अर्ज़ इदराक का नायाब दफीना बख्शा। जिसका कुछ मोल नहीं ऐसा नगीना बख्शा, जिसका कुछ मोल नहीं ऐसा नगीना बख्शा। आगही फहम बसीरत का खजीना बख्शा, आगही फहम बसीरत का खजीना बख्शा। यानी हम बच्चों को लिखने का करीना बख्शा, यानी हम बच्चों को लिखने का करीना बख्शा। किस कदर मोनिसो किस कदर मोनिसो गमखार थे तैयब अख्तर, किस कदर मोनिसो गमखार थे तैयब अख्तर। एक बेबाक कलमकार थे तैयब अख्तर। एक बेबाक कलमकार थे तैयब अख्तर। उनकी गजलों से आया उनकी ज़बान दानी थी, उनकी गजलों से आया उनकी ज़बादानी थी। और अछूते से मफाहिम की अरज़ानी थी, और अछूते से मफाहिम की अरज़ानी थी। उनकी शोहरत का सबब उनकी हमादानी थी, उनकी शोहरत का सबब उनकी हमादानी थी।
قوم کا درد بھی اشعار میں تابندہ ہے، قوم کا درد بھی اشعار میں تابندہ ہے، ذکر ماضی کا ہے کچھ نقش آئندہ ہے، ذکر ماضی کا ہے کچھ نقش آئندہ ہے، ماہتاباں کی طرح آپ بھی درخشندہ ہے، ماہتاباں کی طرح آپ درخشندہ ہے، درمیاں وہ تو نہیں نام مگر زندہ ہے، درمیاں وہ تو نہیں نام مگر زندہ ہے، کچھ الگ طرز کے کچھ الگ طرز کے فنکار تھے طیب اختر، کچھ الگ طرز کے فنکار تھے طیب اختر، ایک بے باک قلم کار تھے طیب اختر، ایک بے باک قلم کار تھے طیب اختر، ایک نئی فکر کا تعمیر کیا تاج محل، ایک نئی فکر کا تعمیر کیا تاج محل، فن کی آنکھوں میں فصاحت کے لگائے کاجل، ان کی آنکھوں میں وضاحت کے لگائے کاجل، جن کا عقلی میں سخن میں نہیں ملتا ہے بدل، جن کا عقلی میں سخن میں نہیں ملتا ہے بدل، ان کے ہی نام سے منسوب ہے یہ شام غزل، ان کے ہی نام سے منسوب ہے یہ شام غزل، آج کی شام آج کی شام کے حقدار تھے طیب اختر، آج کی شام کے حقدار تھے طیب اختر، ایک بے باک قلم کار تھے طیب اختر، ایک بے باک قلم کار تھے طیب اختر، نرم گفتار سے دل جیت لیا کرتے تھے، نرم گفتار سے دل جیت لیا کرتے تھے، ملنے والوں سے صدا ہنس کے ملا کرتے تھے، ملنے والوں سے صدا ہنس کے ملا کرتے تھے، مشورہ نیک سبھی کو ہی دیا کرتے تھے، مشورہ نیک سبھی کو ہی دیا کرتے تھے، خیر کے حق میں بھی عمران دعا کرتے تھے، خیر کے حق میں بھی عمران دعا کرتے تھے، حسن اخلاق حسن اخلاق سے سرشار تھے طیب اختر، حسن اخلاق سے سرشار تھے طیب اختر، ایک بے باک قلم کار تھے طیب اختر، ایک بے باک قلم کار تھے طیب اختر، کہ ایک نئی فکر کا تعمیر کیا تاج محل